तो स्वागत करतानी हम रउआ सबके हमनी के आपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। तो अपने पिछला वीडियो में हम जिक्र कैले रहनी है हमनी के स्वतंत्र भारत के पहले राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के। और आज के जौन विषय बा भोजपुरिया फिल्म इंडस्ट्री के आरंभ, भोजपुरिया भाषा फिल्म के आरंभ, एकर जिक्र ए विषय पर बात हमनी के राष्ट्रपति जी के बिना नाम लिहले, वहाँ के बिना जिक्र कैले संभव ही नहीं है। काहे से कि भोजपुरिया भाषा में फिल्म बने ई सपना हमनी के राष्ट्रपति जी डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के ही रहे। ये बात है 1960 के, जो टाइम पर बॉलीवुड में तब अब बहुत ही उच्च कोटि के सिनेमा बनना शुरू हो गए हुए। और हिंदी भाषा में सिनेमा बने के साथ साथ और भी अन्य कई क्षेत्रीय भाषा में भी सिनेमा बनना शुरू हो गए हुए। तो जनता पर फिल्म के जौन प्रभाव बा, जौन असर होत रहे, ओकरा के देखते हुए राजेंद्र जी के बुझाइल है कि अगर हमने के अपना भोजपुरिया भाषा के भी भोजपुरिया संस्कृति के भी अगर विस्तार करे के बा, विश्व स्तर तक एकरा के पहुँचावे के बा, तो ओकरा खातिर फिल्म से, सिनेमा से अच्छा माध्यम और कुछ ना हो सकेला। तो ई अपन मन के जौन बात बा कि भोजपुरी भाषा में भी सिनेमा बने, ई वहाँ के साझा कैनी अपना एगो फिल्म समारोह के दौरान वहाँ के भेंट भइल हिंदी सिनेमा के वो टाइम के बहुत प्रसिद्ध जानल मानल कलाकार नाजिर हुसैन साहब से। और हम लोग सबके बता दी कि नाजिर हुसैन साहब खुद भी भोजपुरिया भाषी रानी हैं, भोजपुरिया माटी के रानी हैं। और बॉलीवुड में अभिनय कर से पहले वहाँ के आज़ाद हिंद फौज के सिपाही रह चुकल रानी हैं। और अगर सिनेमा के बात करी तो बॉलीवुड के माइलस्टोन कहल जाए वाला सिनेमा में वहाँ के उत्कृष्ट अभिनय रहे, वहाँ के योगदान रहे वो सिनेमा के महान बनावे में। अगर नाजिर साहब के कुछ सिनेमा के बात करी तो काली घटा, तपस्या, अपना बना के देखो जैसन सिनेमा में वहाँ के अभिनय कैले रहनी है। तो राजेंद्र जी के बाद चूँकि दोनों भोजपुरिया भाषी, दोनों भोजपुरिया माटी के जवान, नाजिर साहब के राजेंद्र जी की बात बहुत पसंद आई। और वहाँ के कहानी कि डॉक्टर साहब रउआ समझी कि हम आजुए से ए दिशा में काम कल शुरू कर दिले बानी, रउआ बस अपन शुभकामना दी। और वो सबके हम बता दी कि एगो देश के राष्ट्रपति बॉलीवुड के हिंदी सिनेमा जगत के एगो इतना बड़ कलाकार के बीच में जौन वार्तालाप चलत हुए, वो कोनो अंग्रेजी चाहे खड़ी बोली में ना, बल्कि अपना मातृभाषा में, भोजपुरी भाषा में ही उन लोग के वार्तालाप होते रहे। काहे कि
उन लोग के बात के जौन कुछ संवाद बाटे ओ रउआ सबके अगर देखल चाहब तो इंटरनेट पर रउआ सबके मिल जाई। तो अब राजेंद्र जी की बात तो कुछ ऐसा रहे जैसे कि नजीर साहब खुद भी चाहत होखस, खुद भी वहाँ के चाहत होखी कि भोजपुरी भाषा में भी सिनेमा हमने के बनाई जाए। तो वही दिन से नजीर साहब अपना काम में लग गई नहीं और एगो बहुत बढ़िया कहानी लिख के तैयार भइल और एक कहानी लेके नाजिर साहब सबसे पहले पहुँचनी वो टाइम के वो बहुत बड़ बहुत प्रसिद्ध और निर्माता निर्देशक विमल रॉय के लगे। विमल रॉय जिनका जे कि बॉलीवुड के माइलस्टोन कहल जाए वाला फिल्म के वहाँ के निर्देशन कैले रहनी हैं, निर्माता भी रहनी हैं, जैसे कि 2 बीघा जमीन, परिणीति, सुजाता, बंदिनी, मधुमती, देवदास, मैंने ये सब जना के एगो बॉलीवुड के हिंदी फिल्म जगत के माइलस्टोन कहल जाला। ये सब सिनेमा के निर्माता निर्देशक विमल रॉय रहनी हैं। और जाकिर हुसैन साहब जब अपन कहानी लेकर के विमल रॉय के लगे पहुँचनी तो विमल रॉय के कहानी तो बहुत बढ़िया लागल, लेकिन वहाँ के इस शर्त रख देनी कि भाई एक सिनेमा के भोजपुरी भाषा में ना बना करके हिंदी भाषा में बनावल जाओ, क्या है कि वहाँ के बुझाइल कि शायद भोजपुरी भाषा में सिनेमा बने और चली कि ना चली। लेकिन जाकिर साहब के कहल जाओ कि वहाँ के एगो शायद एगो माने जिद कहल जा सकेला कि एगो जिद हो गए रहे कि ना इस सिनेमा बनी कहानी पर सिनेमा बनी तो भोजपुरी भाषा में ही बनी और कौन दूसर भाषा में ना। और वहाँ के विमल रॉय के प्रस्ताव के ठुकरावला के बाद और चाहे कहीं कि अपन एगो अलग ही शर्त रखला के बाद वहाँ के वजह से वापस चलिए नहीं। टाइम बीतत गई 1 साल 1.5 साल, लेकिन कहल जाला कि जहाँ चाह ओइजे राह। और अगर आपके मनसा सही बा तो आपके कार्यपथ पर लाख समस्या उत्पन्न हुई, आपके सामने लाख तरह के बाधा खड़ा हुई, लेकिन अंततः जौन परिणाम निकली वो आपके ही पक्ष में रही और सुखद ही रही। तो नाजिर साहब के जौन जिद रहे कि ना एक कहानी पर फिल्म चाहे जहिया बने, कहीं कि वहाँ के एगो डायलॉग माने एगो तरीका के संवाद भी मिलल बा। वहाँ के कहले बनी कि ए कहानी पर फिल्मिया चाहे जहिया बनी तो भोजपुरी भाषा में। वहाँ के अपना साथी सहयोगी लोग से मने से बोले रहनी है। तो वहाँ के जौन प्रतीक्षा रहुए, जिद रहुए, इंतजार रहुए अपना ही भाषा में सिनेमा बनावे के, ई खत्म भइल। और उस समय के बनारस के एगो बहुत बड़ कोयला व्यवसायी और कई गो फिल्म सिनेमा हॉल के मालिक रहनी है विश्वनाथ प्रसाद साहबादी। वहाँ से नाजिर साहब के भेंट भइल। नाजिर साहब
और कहानी सुन के विश्वनाथ प्रसाद जी तैयार हो गई ए सिनेमा के निर्माता बने खातिर, ए सिनेमा पर पैसा लगावे खातिर। और कहानी तैयार ही रहुए, बस काम शुरू हो गई। इस सिनेमा के बजट रखल गई, मैंने बजट जन तय भर हुए कहानी के देखते हुए ये बजट रहुए 1.5 लाख के, 1,50,000। लेकिन जैसे जैसे फिल्म बनत गई ये बजट 1.5 लाख से बढ़त 5 लाख तक पहुंच गई। लेकिन विश्वनाथ प्रसाद जी एक व्यवसायी होके के साथ साथ भोजपुरिया भाषी रहनी है और वहाँ के मन में भी अपना ही भाषा खातिर अथाह प्रेम सम्मान कूट कूट के भरल रहे। यही से वहाँ के कहनी कि भाई पैसा की चिंता मत करो लो, पैसा जितने लागे लगाओ लोग, लेकिन ये भोजपुरी भाषा में फिल्म बन के तैयार होके के चाहिए। और राजेंद्र जी के देखल सपना, नाजिर हुसैन साहब की जिद और विश्वनाथ प्रसाद के अपना भाषा के प्रति जो सम्मान रहे कि व्यवसायी होते हुए भी वहाँ के मुनाफा घाटा के बारे में कुछ ना सोचनी, पानी के तरह पैसा बहावल गई, माने जहाँ जरूरत भइल माने एकदम बेधड़क पैसा खर्चा कल गई। सिनेमा बन के तैयार भइल और 1963 में ए सिनेमा के बनारस के ही प्रकाश टॉकीज में रिलीज कल गई। और ई जौन सिनेमा जेकर बजट रखल हुए 1.5 लाख बनत जरा पर पहुँच गई लगभग 5 लाख के खर्चा हो गई। ई सिनेमा जब सिनेमा हॉल में पहुँचल तो हिट ना, सुपर हिट ना, ब्लॉक बस्टर साबित भइल सिनेमा। और ये 5 लाख के सिनेमा पूरा 80 लाख रुपया के कारोबार कैल रहे 1963 में, 80 लाख के। और इस सिनेमा के ई ब्लॉकबस्टर सिनेमा के ई पहला भोजपुरी भाषा के सिनेमा के नाम रहे गंगा मैया तोहे पियरी चढ़ेबो। ये सिनेमा के अपार सफलता के बाद से तो जैसे भोजपुरी भाषा में सिनेमा बनावे के मने लाइन लग गई, ताता लग गई। ओकरा बाद तो कतने हिट सुपर हिट सिनेमा बनल, जैसे विदेशिया, कब हुई गवनवा हमार, लागी नहीं छूटे रामा, हमार संसार, नैहर छूटल जाए, जिसन कतने एक से एक बढ़िया। लेकिन भोजपुरी भाषा में, भोजपुरी संस्कृति में रचल बसल एक से एक हिट सिनेमा बनल। लेकिन गंगा मैया तोहे पियरी चढ़ेबो हमनी के भोजपुरी भाषा के पहला सिनेमा रहे। और ए सिनेमा के बनावे के पीछे जौन संघर्ष, जौन इंतजार, जौन जिद, जौन सपना रहे राजेंद्र जी के, नाजिर हुसैन साहब के, विश्वनाथ प्रसाद साहबादी के, ओ ए सिनेमा के सफलता के रूप में एगो उपलब्धि बन के हम लोग के मिलल। और यही से अगर राजेंद्र
प्रसाद जी के कह सकेनी जा कि भोजपुरी भाषा के सिनेमा के नींव रखे वाला उहे के रहनी है। तो नाजिर हुसैन साहब के भोजपुरी भाषा के सिनेमा के पितामह कहल जाला। तो भोजपुरी भाषा के हमनी के शुरुआत, भोजपुरी भाषा के सिनेमा के हमनी के शुरुआत कैसे भइल, कैसे बनल, कैसन यात्रा रहे, ए पर हमारी एगो छोटा सा प्रस्तुति। और वो सबके वीडियो आशा बा कि अच्छा ही लागल हुई। तो अगर अच्छा लागल बा तो एकरा के एगो लाइक करी और अपना लोग में शेयर करी। और ये वीडियो से जुड़ल रहो सब कुछ भी कहल बतावल चाहतनी तो कमेंट करी। और अगर इस चैनल के, हमार भोजपुरी चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो अब सब्सक्राइब कर ली। अंत में ये वीडियो में बन रहा खातिर रउआ सबके बहुत बहुत आभार।